अच्छा, चलो। अगले छोकरा बहुत कोशिश बहुत करबा। बहुत बेस गुरुजी, आपने के बहुत सुंदर कैसा लागत है अपने की नृत्य कार्यशाला में आके? सबसे आवल जितना मने और छात्र छात्रा जितना भी हैं, सबको करके जोहार। आज हमके लागत है कि हमार झारखंड कर आखरा जा और ऐसने जागे के चाही। निरंतर इस तरह का कार्यक्रम कला संस्कृति विभाग द्वारा होए के चाही, हर एक कॉलेज में, हर एक विभाग में। तो बहुत बहुत धन्यवाद कला संस्कृति विभाग के और झारखंड जोहार। जोहार जोहार। हम ये राम महली जी हैं, मांदर सम्राट कहें इनके। बाबा, अपने के कैसन लागत है? देखो, हमके तो अब का कह दो, शब्द ऐसा बुझात है हमके नहीं। हम यह आज हमार कितना उम्र होला खोज के बता समझा थी, खाली होश हो है तले यह सब में लागल है। तो आज हम इनका जोगेश भाई के प्रयास से हम इनके रांची विश्वविद्यालय में हम इनके आवे का मौका मिलक और यह तर होते रहे के चाही, जे कि हम पूरा झारखंड में, मतलब इसने हम इनकर जे जितना कॉलेज है, हाई स्कूल है, इंटर है, सब में हम इनके ऐसा होए के चाही, तो और बहुत बड़ा चीज़। और हम इनकर भाषा संस्कृति के लेके हम इनके झंडा फहराए के तबे समझमें कि नहीं तो 20-21 साल हो गए हम इनकर तो एखन तक हम अपने कर इनके कहे के है कि हर कॉलेज में और होते रहे। संस्थान में ना कल्चर। हमारे साथ दादा हैं, ये भी हैं। दादा, आपने की लोक नृत्य में शामिल होके कैसन लागत है? हमके तो लगलक कि जे हमरे मने जे संस्कृति के छोड़ रही, उके उजागर करल हमरे मने हियाँ एकजुट है, एकजुट हो ही और सिखाए के भी हमरे के अच्छा लागत है। और जितना भी छुआ मने, मैया मने, बाबू मने, जे मने यहाँ से बड़ा मन सीखत है, तो लागत है कि हमरे के संस्कृति बाचत है। बाचत है। एकदम शुरू कर कि जे के झारखंड कर कुछ देख रहे हैं कि जे ना देख रहे हैं, हमरे एक अखरा हो गीत और नाच सगरू देखा।